एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक गणेश की जय, आज की आनंद की जय, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना, हम शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, अपना पार्वती मैया के चरणों में प्रणाम करतनी, अपना कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी, धरती पर बैठल धरती मैया के चरणों में प्रणाम करतनी। और हमरा यूट्यूब के माध्यम से जे भी हमारे गुरु भैया गुरु बहिना लोग हमसे जुड़ल बालो, सबके चरणों में बार बार प्रणाम करतनी। आशा ना पूरा विश्वास करतनी कि बड़ा सुंदर देखे होली के एगो कथा छोड़तनी। यह कथा पर अपन दुलार प्यार आशीर्वाद है बेटी पर बरसाई जा, आशा ना पूरा विश्वास करतनी। तो चलिए गुरु बहिना, बड़ा सुंदर एगो हम कथा लेके आई बनी कि गरीब लोग कैसे होली के त्योहार मनावता और अमीर लोग कैसे मनावता, आ कैसे हमरा गुरुजी तीन सूत्र के पालन देले बने कि ऐसे लोग कैसे अमीर होता कैसे गरीब होता। तो एक गुरु बहिना चली यह कथा के माध्यम से सुने के मिली। एगो गांव में एक गुरु बहिना दू जनी दयादीन रहल लो। एक गुरु बहिना जेकरा तनी धन हो जाला ओकरा बड़ा घमंड हो जाला, वो भगवानों से घमंड करे लगेला, जाने लगे हम भगवानों ले बड़ बनी। आ जे थोड़ा सा गरीब रहेला वो भगवान में बड़ा ध्यान लगावेला। तब बड़ दयादीन रहली एक गुरु बहिना, उनकर पति सरकारी नौकरी करत रहल, बड़ा पैसा के घमंड रहे। छटकी जानी रहली, उनकर आदमी मजदूरा रहला। एक गुरु बहिना सबकर किस्मत बराबर नहीं खे, सबकर भाग्य एक कलम से लिखल बा, एक ही कलमिया से सबकर भाग लिखल बा, लेकिन अलग अलग बा। एक गुरु बहिना तो देखी छटकी जानी के पति मजदूरा आदमी रहले, बड़की जानी के आदमी सरकारी नौकरी करत रहले, बड़कियो जानी के एगो लड़का एगो लड़की, छोटकियो जानी के एगो लड़का एगो लड़की। एक गुरु बहिना करते करते जब कुछ समय बीतल तब बड़की जानी की आंख लागे लागल, कहे लगली कि हमारे एगो पति कमाता रहे, एक और दूगो बेटा बेटी, एक पति सब खाता, एगो खाली हमारा आदमी कमाता रहे, एक पति मजदूरा आदमी। अब नीचे दिखावे लगली एक गुरु बहिना। कुछ समय जब बीतल अपना पति से कहत रही कि सुनी एकनी से हमनी के अलगा हट जाइल जा, न तो हमनी के जिंदगी ऐसे ही गरीबी में बीत जाई, ऐसे कि मैं हमनी के कमाई है खा भली हंस। कहले उनकर पति कि अरे जाए दो, केहू के देख के इतना ना जरे के चाहिए, का लोग खाता पेट ही खाता, भाई हवा सा, भाई के लइका हवा सा, काली की नाही, या तो ही रहिया सा या तो हम रह। ते गुरु बहिना सब मजबूर बा, ए कलयुग में सब अपना परिवार से मजबूर बा। तो देखिए कुछ समय जब बीतल, बड़की दयादीन छोटकी दयादीन के अलगा कर दिहली। एक गुरु बहिना उनकर पति मजदूरा आदमी अपन जौने ले आवस वही में खास लो पियस लो, और बेचारी भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करस, प्रसादी चढ़ावस। भोले बाबा पे भी गिरा रहली, कहली कि हे भोला जी, यह दुनिया में हमार बात के बानी तरौरे बानी। एक गुरु बहिना भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करे लगली। बड़की दयादीन के इतना घमंड हो गए कि अपन निमन निमन बनावस, खास कहस कि अब तनी हमनी के आगे में बढ़ब जा। अरे गुरु बहिना केहू के सता के, केहू के पेट पर लात मार के केहू थोड़े आगे बढ़ी, कर्तव्य से आगे बढ़ी। धन घर में नहीं खे, धन मन में बा, मन सही बात मैं धन मनवे में बा। लेकिन एक गुरु बहिना घर के धन के देखेला, मन में धन होके के चाहिए, एक दूसरा पर दया करे के चाहिए, दान करे के चाहिए। अगर जो हम दूसरा के बारे में सोचो तो हमारा बारे में भगवान सोची है। ते गुरु बहिना धन के बड़ा घमंड हो गए, बड़ा ये लोग के सतावे लगली। इहे होली के त्योहार आइल। गुरु बहिना बेचारी छटकी जानी मन मार के बैठल बड़ी, कह तरी की मजदूरा आदमी हमार पति बने, कहीं तक कहीं
लड़का के कपड़ा कहाँ से किन्हे, हमरा के कपड़ा कहाँ से किन्हे, अपना के कहाँ से किन्हे, और रंग अबीर पिचकारी लड़का कुल मांगता लो। बड़ा मन मार के बैठा रहली है गुरु बहिना। गाँव में गुरु बहिना कहल लो, अरे तार बड़ दया दिन है, इतना थोड़े काठ बाड़ी और इतना काठ के थोड़े करे जाबा, जा छोट हो बड़ से कुछ मांग सकेलू। एक गुरु बहिना लइकन के लेके गईली, कहली के दीदी कुछ हमरा के कर्जो के रूप में कुछ दी, रौरा घरे अच्छा से त्योहार मनी, हमरा घरे ना कुछ बनी। एक गुरु बहिना बेचारी बड़ा उम्मीद से गईली, आंचल फैलेली, कहली के दीदी कुछ दे दी, कोनो हम गैर ना है, अपने ना है। लइका लोग जे बालो एक गुरु बहिना कुछ बड़ दे दिन ना दिहली। काली की एजा से जा, काहे तोहर पति कमात नहीं खे, हमार पति कमात रहे तोहन लोग खाती, कुछ हमरा घर में नहीं खे। एक गुरु बहिना बड़ा मन मारी बेचारी लौटली। लइका लइकी कहत लो के मम्मी बड़की मम्मी कुछ न दिहली है, हमनी के कुछ न हमनी के दिहली है। एक गुरु बहिना बेचारी लौट गईली, मन में ख्याल आयल, गुरुजी के गोहरावली, गोड़ लगली, कहली के बाबू तहन लोग एजे रहल, हम तनी आवत तनी गुरुजी के मंदिर पर से। गाँव ही के बगल में एक गुरु बहिना एगो बगीचा रहे, बड़ा सुंदर एगो छोटा सा मंदिर रहे। कहत रही बेचारी मन में, जा तनी मंदिर में, जा तनी कुछ पर प्रसादी हमरा गुरुजी के चढ़ल होई, 2-4 रुपया चढ़ल होई तो गुरुजी जेकरा के ना दी है, दूसर देवे वाला के बा, ओई जैसे कुछ पर प्रसादी और 2-4 रुपया चढ़ल होई तो हम लेके आई, वही से अपन होली त्योहार मनाई। बाबा ना दी है तो दुनिया में देवे वाला के बा। एक गुरु बहिना चल दिहली। बेटो बेटी कहल लो कि मम्मी हमनियों के चलब जा, चल दिहली लेके बेटा के बेटी के जा तरी तो देखी बाबा के महिमा अपरंपार बा। एक गुरु बहिना 3 गो सिरफल वही जा रखल लागत कि केहू चढ़ौले बा, 3 गो सिरफल एक गुरु बहिना रखल बा। बेचारी गईली पर प्रसादी उठौली, सिरफल उठौली आ लेके कहली कि तीनों इस सिरफल के लेके चलो तनी घरे, बड़ा सुंदर से पाक गइल बा। आज होली के त्योहार के दिन यही के शरबत घोर के पियल जाई। एक गुरु बहिना लेके घरे बेचारी गईली, बाबा भोलेनाथ के प्रसादी खैली, लइकन के देहली, पानी पियली, अपना पति के देहली, उतने में खुशी बा। एक गुरु बहिना गरीब अपने में खुशी में रहेला, अमीर अपना धन के अहंकार में जरेला, लेकिन गरीब बहुत खुशी खुशी अपन त्योहार चाहे कोनो चीज मनावेला। एक गुरु बहिना बेचारी लेके तीनों सिरफल घरे गईली, ले जाके अपन पर प्रसादी खैली, सिरफल धैली, आराम से उनकर बेटा बेटी पति सब बैठल, वो आके बैठली, एगो सिरफल लेके आई, कहली की रहा सिरफल तुरी, एकरा के ले आके फोरी। देखी तो भगवान भोलेनाथ की कृपा से कितना बढ़िया सिरफल बा और कितना रस गिरेला। एक गुरु बहिना पहला सिरफल फोड़ा तरी तो देखा तरी की मारी वही में असरफी हीरा भरल, देख के एकदम और चकित हो गई। एक गुरु बहिना खुशी के ठिकाना ना रहे। दूसरा सिरफल फोड़ा तरी तो खाली वो में सोना भरल बा। आ एक गुरु बहिना तीसरा सिरफल जब फोड़ा तरी तो वही में एगो पर्ची लिख के वो में रखल बा कि भगवान भोलेनाथ के 3 सूत्र के पालन करो। एक गुरु बहिना भगवान की महिमा देखी, वो तीसरा सिरफलवा में पर्ची बा, पर्चिया पर लिखल बा कि 3 सूत्र के पालन करो। भगवान भोलेनाथ को वो धन के कमी ना दी, ज्ञान मिलल बा। एक गुरु बहिना सिरफल में से ज्ञान मिलल बा कि 3 सूत्र के पालन करो।
वो बेचारी पर्ची पढ़त तरी कहत तरी कि बाहरे भोले बाबा राउर महिमा अपरंपार बा, 3 सूत्र के पालन करो ये पर्ची पर लिखल भल। एक बहिना सोना चांदी हीरा मोती जौना सरफी रहे बेचारी वही में से कुछ लेके अपन खरीद के त्योहार पिचकारी कपड़ा लाता लइकन के पूरा कैली और 3 सूत्र के पालन हमारा भोला जी के करे लगली। रातों रात एकदम घर बन के एक बहिना तैयार, इतना अमीर हो गईली, इतना अमीर कि पूछे के ना। अरे भगवान भोलेनाथ जकरा के ना दी है दुनिया में देवे वाला के बा, केहू देवे वाला नहीं खे। यहाँ के बिना मर्जी के एगो पतइयो हिले वाला नहीं खे। गुरु बहिना बड़ा लोग के घमंड बा, हमरा धन बा, हमरा संपत्ति बा, हमरा गाड़ी बा, हमरा घर बा, कुछ आपन ना सब दूसरे के हसब एक दिन छोड़ के जाए के बा। भगवान भोलेनाथ के दरबार में से आइल बन जाऊ है के दरबार में जाए के बा। एक गुरु बहिना बड़की दयादी जब उठ के सवेरे देखा तरी कि अरे एक और मोड़ई के घर महल कैसे बन गई। बड़ा सोच में पड़ली है गुरु बहिना, बर्दाश्त ना भइल, रोज ना बोलस। लेकिन वही दिन गईली कहली कि छोटको कहाँ से इतना रातों रात चमत्कार हो गई कि तार घर बन गई, इतना तू आगे हो गई। कहली कि दीदी हम कहब तो विश्वास ना करो। कहली कि काहे ना विश्वास करब बताओ। कहली कि दीदी ये सब भोले बाबा के कृपा से भइल बा। रौरा घरे गवी मंगवी कुछ आंचर फैला के ना दीमी, लइका हमर रोत तड़पटावत लो। गुरुजी ओइजे से हमार ध्यान भटका दीमी। गुरुजी के दरबार में गवी त 3 गो सिरफल ओइजा चढ़ हुए, लेके गवी 3 सिरफल उठा के पर प्रसादी खमी जा और पहला सिरफल फोरवी तो में खाली सरफी हीरा भरल बा, दूसरा में खाली सोना और तीसरा में पर्ची मिलल है कि 3 सूत्र के पालन करो। पहला में चर्चा, दूसरे में नमः और तीसरे में बाबा के जाप करे के बाद ओम नमः शिवाय के बाबा के जाप करे के बाद पहला में दया, दूसरे में चर्चा और तीसरे में नमः शिवाय के जाप करे के बाद। एक गुरु बहिना इतनी बात जब बड़ दयादी सुनली त कहली कि हमहू तोरा घरे का आई आ हमहू आचर फैला के कुछ मांगब तो हमके दीहा मत, हमार कसम बा दीहा मत। हमहू बाबा के दरबार में जाइब, हमरो धन करे के बा और धन करे के। एक गुरु बहिना अगर जो केहू दुख से रोता केहू सुख से रोता, अरे हमनी के नहीं खींचा देखत, लेकिन भगवान भोलेनाथ तो सब देखत। आइल बड़ी सवेरे कह तरीके छोटकी हमरा के कुछ खाए के दे, बड़ा भूख लागल बा, कुछ हमरा घर में नहीं खे। छोटकी जानी के कसम खियोले रहली, कहली छोटकी जानी के हमरा घरे कुछ नहीं खे। आ त काहे होली के त्योहार है तोरा घर में पुआ पकवान नहीं खे बनल। कहली कि ना हमरा घर में कुछ नहीं खे। अब बटलो बात कह के दे ना। एक गुरु बहिना उते एगो खेला करे खातिर बाबा के दरबार में आईली, जाए लगली जाके और वो जो ना शंकर भगवान के मंदिर में छोटकी जानी जाके सिरफल उठा के लेके गई बड़ी, ओही में हो गईली त देखा तरी की 3 गो सिरफल ओई दिनों चढ़ावल बा। बड़ा खुश भइली, कहली कि लागत कि भोला जी हमरो किस्मत खोल देहन, हमरो भाग्य के ताला खुलल बा। 3 सिरफल उठावली, प्रसादी लेहली गईली, पर प्रसादी घरे खैली। एक गुरु बहिना बड़ा प्रेम से 3 सिरफल के लेके बैठली। पहला सिरफल के फोरा तरी तो एक गुरु बहिना देखा तरी की मार वही में बिछी गोजर हाड़ा हाड़ी मार भनभनाते निकल, डेरा गई, चिल्लाए लगली। दूसरा सिरफल फोरा तरी त खाली वो में सांप छोट बड़ खाली सांप निकल के भारी अगना रेंगे लागल। एगो बहिना सब आदमी देखता लगली, चिल्लाए भागे लगली। कहल कि अरे तीसरा सिरफलवा फोरा, तभी अंदर लालच बाकी कहने 2 गो खाली निकल गइल, तीसरा में कुछ असरफी सोना हो। तीसरा जब सिरफल फोरा तरी तो में पर्ची लिख के रखल बा
कि घमंड मत कर, भगवान से घमंड मत कर, आदमी से घमंड मत कर, सब धन बर्बाद हो जाई। घमंड मत कर, पर्ची पर पढ़ा तरी की लिखल बा कि घमंड मत कर, सब धन बर्बाद हो जाई। एक बहिना अपना छोटे आदमी की है वही कह तरी की छोटकी तू हमरा से झूठ बोललू है, काली की जौन हमरा संगे भइल बताऊं तो के कोई नहीं हम, अरे हम गरीब रहनी, हम दुखिया रहनी, तो भगवान भोलेनाथ हमार सुनले बनी, भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करत रहनी, वहाँ के चरण में रहनी हम, तू भगवान के का कोइले बड़ू, तू तो अपना धन के अहंकार में जरल बड़ू, कोइले का बड़ू। एक गुरु बहिना ओई जैसे बड़की जानी चलली अपना घरे, छटकी जानी भगवान भोलेनाथ की कृपा से अपन बेटा बेटी पति लेके अपन जीवन बितावे लगली, अच्छा से जीवन करे लगली। एक गुरु बहिना गांव के लोग सब कहता कि बताओ बेचारी के, अरे आदमी कहेला एक गुरु बहिना की हारिए न हिम्मत बिसारिए न राम को, कितनो गरीबी आ जाए लेकिन भगवान से कबो हिम्मत ना हारे के चाहिए, ऐसे कि बनाए वाला नू है बिगाड़े वाला नू है, आ जितना हमनी के बिगड़ल राह बा देखावे लो, हमनी के चले के रास्ता भोले जी दिखाई हैं, जितना हमनी के किस्मत खराब बमाए उहे ठीक करिए। गुरु बहिना ते ऐसे भगवान भोलेनाथ से घमंड नहीं खे करे के, वहाँ के चरणीय चारों धाम बा ओकरा के पूज लिहला के काम बा। अगर जो भगवान भोलेनाथ में हमनी के ध्यान लगावे तो कोनो बात के हमनी के कष्ट ना हो, सब सागर से नैया पार हो जाइए। गुरु बहिना तो देखी बड़की जानी के धन हो के लेकिन घमंड के कारण मैं धन बर्बाद हो गए, छोटकी जानी के अंदर प्रेम बा भाव बा। भगवान भोलेनाथ ही ना कहने कि हमरा के पूरा मेवा मिश्री आ फल फूल मीठा चढ़ाव, भगवान भोलेनाथ प्रेम के भूखा हैं, सब देवी देवता प्रेम के भूखा बालो, प्रेम बा भाव बा तो सब भरल बा। ते गुरु बहिना इहे जिंदगी बा कि केहू से घमंड नहीं खे करे के, एक दूसरा से मिल के रहे के बा, तबे भगवान भोलेनाथ हमनी के मनोकामना पूरा करी है। हमनी के दूसरा पर दया करब तो भगवान भोलेनाथ हमनी पर दया करी है। यहाँ के 3 सूत्र के हमनी के पालन करे के बा, यहाँ में ध्यान लगावे के बा, सब हमनी के भगवान भोलेनाथ पूरा करी है। ते गुरु बहिना देखी बड़ा सुंदर हम एगो भजन गावे कि जे जवन बोई उहे काटी, जे जवन बोई उहे काटी, तो बड़ा सुंदर एगो भजन बा। कैसे कहे के बा कि बैबू रे अनी के बिया कटबू धान कैसे, अभी न भक्ति कैले पैबू आ भगवान कैसे, बिना भक्ति कैले पैबू। तब बैबू रंगनी के बिया कटबू धान कैसे, अभी न भक्ति कैले पैबू आ भगवान कैसे, बिना भक्ति कैले पैबू। कहे के बा कि अगर जो रेंगनी के काट बोई तो धान ना कटबू, रेंगनी के काट काटे के पड़ी। अब बिना भक्ति के भगवान ना मिली हैं। पूजा पाठ अलग के बात बा, भगवान के नाम अपना जुबान पर रखे के चाहिए, भगवान में अपन ध्यान लगावे के चाहिए, यहाँ के भजन भाव करे के चाहिए, सुने के चाहिए, भगवान जरूर प्रसन्न होके जौन मनोकामना बस सब पूरा करी है। ते गुरु बहिना जैसे वो गरीब शिष्या के भगवान भोलेनाथ दया दिहनी ओ सिर फल में, वैसे ही जे भी हमारा गुरु भैया गुरु बहिना लोग सुनत होइलो सबका पे वैसे ही अपन दया बरसावस और सबका रोजी रोटी में सफल दस दिन दूना रात चौगुना करस। सबका की ओर से हमनी को आशीर्वाद बा, भगवान भोलेनाथ सबकर मनोकामना पूरा करस। तो एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय। प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान
चारों भैया की जय। चलिए गुरु बहिना, बड़ा सुंदर देखी एगो हम होली के कथा लेके आई बनी। बड़ा दर्द भरी कथा बा गुरु बहिना। आशा ना हमरा पूरा विश्वास बा कि जैसे हर मार गुरु बहिना लोग हर कथा के हर भजन के सुन के अपन दुलार प्यार आशीर्वाद दी ले जा, वैसे ही यहू कथा पर देव जा। एगो सौतेली माँ होली के दिने कैसे अपना बेटी के गरम तेल से जरौले बाड़ी ये गुरु बहिना कथा के माध्यम से सुने के मिली। और शंकर भगवान के सच्चा भक्त हो जा तो शुरू से लास्ट ले सुनब जा। भगवान भोलेनाथ के कथा कहानी भजन आरती अधूरा में ना छोड़े के चाहिए गुरु बहिना। तो चली बड़ा सुंदर एगो कथा लेके आई बनी। ए गुरु बहिना, एगो गांव में एगो हमनी ऐसा शिष्या बाड़ी, बड़ा भोले बाबा से प्रेम बा भाव बा। बेचारी भले अपने नाखस बेरा से कुबेरा हो जा, लेकिन भोले बाबा के भजन भाव में लागो रहस। एक गुरु बहिना पूजा पाठ करत रही। कुछ दिन के बाद बेचारी के शादी ब्याह भइल, अपना घरे गईली। उनकर पति मजदूरा आदमी कहीं से मजदूरी करके आवस, तई शिष्या कहस कि जी देखी भोले बाबा के एक लोटा जल अपना शरीर पर गिरा के भोले बाबा के कम से कम गोड़ लागी, एगो अगरबत्ती धरानी पूजा कैला से कबो आदमी के धन के कमी ना होला। एक गुरु बहिना भगवान भोलेनाथ भी परीक्षा लेनी। दोनों पति पत्नी भोले बाबा में ध्यान लगावे लागल लो। करते करते कुछ समय जब बीता ले गुरु बहिना बेचारी गर्भवती भइली त हंसी मजाक में सब अपना में बात करेला। ये गुरु बहिना कहत रही अपना पति से एक दिन कि सुनी एगो हम बात कही। उनकर पति कहले कि कहली कि जी हम तो गर्भवती बानी, का जाने भगवान भोलेनाथ अगर जो हमरा के कोनो कष्ट दी हैं आय अगर जो हमें दुनिया से चल जाई तो हमरा बेटा होई चाहे बेटी होई तरौरा पोस पाल दे, लेकिन दूसर शादी ना न करो। कहले कि ऐसा कबो ना हो सकेला, वादा बा तोहरा से कि कबो ना ऐसा हो सकेला। आ शुभ बोला ऐसा बात ना बोले के, लेकिन अगर जो ऐसा बात हो जाई तो हम दूसर शादी ना करो। हमार बेटा होई चाहे बेटी होई ओकरे पर अपन जिंदगी गुजार ले। एक गुरु बहिना ई के जानता कि भोले बाबा कहवावत नहीं कि के कहवावत। बेचारी के कुछ समय बीतल एक गुरु बहिना वो बेचारी के लड़की पैदा भइली। आ लड़की पैदा भइली एक गुरु बहिना 2-4-10 दिन के अभी लड़की भइली, तबीयत खराब भइल। आदमी कहेला कि भगवान जे के धन देले ओके छप्पर फाड़ के देले, आ जे के ना देले ओकरा के दर के ठोकर खियावे ले। एक गुरु बहिना बड़ा सुंदर से हमरा गुरु बहिना गावे लो कि ये गुरुजी कैसे कैसे दुनिया चलावे नी हमसे ना बतावे नी। केहू के बेटा पर बेटी, केहू के बेटियों पर बेटी, आ केहू के बाझिनी बना के तड़पावे नी हमसे ना बतावे। भगवान भोलेनाथ केहू के बेटा पर बेटा देता रहे, केहू के बेटी पर बेटी देता रहे, केहू के बाझिन बना के रखता रहे। तो एक गुरु बहिना धन बेचारी के कुछ ना रहे, पैसा रुपया ना रहे, बड़ा कष्ट रहे, तबीयत खराब है, बेचारी दुनिया से चल गई। एक गुरु बहिना वो बेचारा उनकर पति एगो छोटा सा बेटी लेके सोचा कि केकरी दुआरी जाई, केकरा के एकरा के दी के पोसी के दूध पियाई के एकर क्रिया कर्म करी। एक गुरु बहिना अगर जो बाप ना रही तो महतारी कैसे हूँ अपना बेटा बेटी के मेहनत मजदूरी करके पोसली, लेकिन अगर जो महतारी है दुनिया में ना रही तो बेटा बेटी कोनो घाटे ना ला। तो देखी कुछ समय बीतल, गांव के लोग रिश्तेदार लोग कहे लागल कि देखो तुहार छोट बच्चा बिया, जौने 1-2 बीघा खेत बा, छोट बच्चा बिया, अरे कम से कम अपना खातिर ना तो एकरा खातिर शादी ब्याह कल।
यह बच्ची के पोसी आई तो छोट बिया, जहिया सियान होई तहिया एकर महतारी के जरूरत पड़ी। सब गांव नगर हित नाते एक बहिना कहे लागल। बेचारा कहले कि सही बात बा, लेकिन एक हित नाते के रिश्तेदार के बात सुनस, एक और सोचस क्यों हमार औरत हमसे वादा करके गई बड़ी कि अगर जो हम मर जाए तो शादी रौरा ना करो। का कहीं कुछ दिमाग काम नहीं कर एक बहिना, लेकिन मन के बात केहू से बतौले ना। सब हित नात रिश्तेदार जब कहे लगल तो बेचारा शादी कैले। एक बहिना घर में सौतेली माई आई। आदमी कहेला कि काठों के सौत बिराजेला, सौतेली तो सौतेली एक बहिना सौतेली माई आईली आ वो छोट बच्ची के बुरा नजर से देखे लगली। कह तरीके का से कर महतारी मर गई, इहो यह दुनिया से चल गई रही, हमरा सिर पर ई भार दे के चल गई। एक बहिना बड़ा कष्ट देवे लगली छोट बच्चा के, सोचे से एकरा के तड़पा के मुआ दी। लेकिन आदमी कहेला कि भगवान भोलेनाथ जेकरा के नाम मरिहे ओके मारे वाला दुनिया में के बा, जेकर किस्मत में कागज ना फरिहे ओके फरे वाला के बा। बनावे लनुहे बिगाड़े लनुहे आ दर दर के ठोकर खियावे लनुहे। तो एक बहिना कुछ समय जब बीतल तो उस सौतेली जवन मार रहली उन्हों के दूगो जुड़ुआ बेटी भइली। दूगो जुड़ुआ बेटी भइली। एक बहिना अब तो 3 गो घर में बेटी हो गई। बेचारी अपना बेटी के पोसे लगली, पाले लगली, नहवावल धोवल अपना बेटी में समय बितावे लगली। करते करते एक बहिना साल 2 साल की छोटी बड़ी रहे। बेटा तब भगवान दिल ही न रहले, लेकिन 3 गो बेटियन के लेके अपन करे लगली। पिता के तो नजर में ही रहे कि तीनों बेटी हमार है सब, लेकिन माई के तो नजर गंदा रहे। माई के तो ई बुझाओ कि हमार 2 गो बेटी हमरा तन से पैदा भइल, उ तो हमरा सौतीन के बेटी है। एक बहिना लेकिन सौतीन की बेटी जवन रहे, धीरे धीरे बेचारी 5-7 साल की हो गई। आ सब अपना सौतेली माई के संगे हाथ बटावे लगली, बर्तन धोवल, झाड़ू लगावल करे लगली। वो बेचारी सोचा कि हमारा अपन माई चल गई का, लेकिन ई तो हमार सगी माई बाई। सगा माई ऐसा बर्ताव करस एक बहिना, लेकिन सौतेली माई ओह बेटी के सौतेली के नजर से देखो। कुछ समय जब बीतल उहो लड़की 10 साल के हो गई, सौतेली के लड़की आई। हो लड़की इनकर जवन जुड़ुआ 2 गो लड़की रहल लो, इहो 8 साल 9 साल के हो गई। लेकिन बहिन में एक बहिना बड़ा प्रेम रहे, इतना प्रेम रहे कि दोनों जवन जुड़ुआ बेटी रहल लो कहल लो कि हमनी के 3 बहिन बनी जा। हमनी के तीनों बहन बड़ा आपस में मिलजुल के रह जा। एक बहिना बेचारी तीनों जने मिलजुल के रहे लागल लो। माई के देख के बड़ा जलन होके कहस कि ओकरा से तहां लोग मत बोला लो, उ मनहूस हिया। आवते अपना माई के खा घलस। एक बहिना बेचारी मनहूस हो के उ रह। कुछ समय जब बीतल, देखिए ये होली के त्योहार है, घर में पुआ पकवान पाकल बा, मर मीठा धइल बा कि शाम के अबीर खेले लोग आई। सब 36 रंग के खाना बना के रखल बा। एक बहिना तीनों बहन अपना में हंसी मजाक में रंग खेले लागल लो। अबीर रंग उड़ के मिठाई पर थोड़ा सा पड़ गई, थोड़ा सा मिठाई पर पड़ गई। जौन सौतेली के बेटी रहली एक बहिना बेचारी के थर थर जिया कांपे लागल। कहली कि आज तो मम्मी देखी है तो अपना बेटी के तो मरी है ना, लेकिन हमके ताज बड़ा दंड बरियार दी है कि पुआ पूरी पर और मिठाई पर मैं रंग पड़ गई, अबीर पड़ गई। एक बहिना तवने बात भइल। अइली सौतेली माँ कहली कि होली खेल के मैं बिगाड़ देलू,
जौन दूगो जोड़ुआ बेटी रहल लो कहल लो कि मम्मी दीदी से ना पड़ल हा हमनी से पड़ल हा। कह तरी सौतेली माई की चुप रहल तो लोग मत बोलल। एक बहिना गरम तेल रहे वही में कलछुला पलटा डाला रहे, पलटा निकाल के गरम तेल में से लगली सौतेली के बेटी के मारे। इतना मरली एक बहिना हालत खराब हो गई। उतने ना तेल उठा के कलछुल से देही पर फेंक दी। मैं झलका पड़ गई एक बहिना। यह कहला कि सौतेली सौतेली हो। बेचारी रोत जाके घर में कह तरी कि माई हमरा के छोड़ के तू कहाँ चल गइलू, जहाँ गइलू तहाँ हमरो के बोला ला। बड़ा यह जिंदगी के कष्ट बा। सौतेली सौतेली होली बतावा त्योहार के दिने होली के दिने सब रंग गुलाल खिलाता, अपन पुआ पूरी खाता, अबीर लगावता। आज हमरा के सौतेली माँ मैं तेल से देह जार देले बड़ी। एक बहिना बेचारी रोतरी। तबले देखी जौन दोनों जोड़ुआ बहिन रहल लो गइल लो जाके रोवे लागल लो। कहल लो कि दीदी हमनी खाती हमनी के कारण तोहरा पर कष्ट भाई, ई माई हमनी के माई नहीं खे कसाई बिया। एक बहिना दोनों बहिन मिलके ओ बेचारी के मलहम लगावल लो, मलहम लगा के लगे बैठल बालो। तब तक ले देखी उ मजदूरा जवन बाप रहले तीनों बेटिन के रिश्ता लेके अइले। आया के अपना औरत से कहतरन कि सुना तीनों बेटिन के बड़ा बढ़िया से रिश्ता लेके आइल बनी और बड़ा अमीर घर से रिश्ता ले आइल बनी। कहतरी सौतेली माँ की तीनों बेटी हमार दूगो बेटिन के अच्छा रिश्ता ढूंढे के चाहिए। जवन सौतेली के लड़की बिया मनहूस ओकरा के कहीं गरीब घर में करे के बा शादी। एक बहिना बाप तो बापे हम कहले कि तू का कहत हमरा नजर में तो तीनों हमार बेटी बेटिए बा। काली की अगर जो ऐसा ना करबा तो जहिया तीनों बेटी के घर से डोली निकली तहिया हमारा अर्थी निकली है घर से। एक बहिना इतना बेचारा सुन के थरथराए लगला। कहले कि चला भाई तहरे कहल होई जे के राम ना मरिहे ओके मारे वाला के बा। एक बहिना अपना दोनों बेटिन के बड़ा बढ़िया घर से रिश्ता ले आइल लो, बड़ा बढ़िया घर में शादी कैल लो। ओह बेचारी जौन सौतेली रहली गरीब घर में शादी भइल। ते आदमी कहेला कि जेकर काम कोनो बिगड़ेला बिगड़ते जाला, आ जेकर बनेला ओकर बनते जाला। बेचारी के शादी ब्याह भइले गुर बहिना अपना घरे गईली। उनकर मजदूरा आदमी बेचारा कहीं से मजदूरी करके ले आवस अपन खियावस पियावस परिवार के। आज जवन उ दूगो जोड़ुआ बेटी रहल लो बड़ा अमीर घर में गइल लो, लेकिन बड़ा अंदर दर्द रहे, कष्ट रहे कि हमनी के अमीर घर में बनी जा। दीदी कैसना घर में बे माई कसम खियवले रहली ओ सौतेली बेटी से कि हमरा बेटिन से कौनो अपन दुख कही हम कि हमरा के कष्ट बा दुख बा, हम गरीब घर में बनी। हमरे कसम खैबू कि हमरा बेटिन से कौनो अपन गरीबी के बात कहब। काली की ठीक बा माई ना कहब, लेकिन बहिनिन के छोड़ावा मत। बहुत दुलार प्यार हमर बहिन हमके देले बड़ी लोग। काली की आज के बाद से बहिन से मिले के नहीं थे। एक बहिना बेचारी गरीबी में अपना घरे झेले लगली। पति मजदूरा अपन कह के ले आवस, दोनों बेकत पूरा परिवार खास लो पियस लो। भगवान भोलेनाथ के भक्त रहली, पूजा पाठ करस। पति उनकर पूजा पाठ करे लगले। कुछ समय जब बीतल एक बहिना पति एक दिन जात रहले मजदूरी करे, गाड़ी से धक्का लागल। एक बहिना एगो पैर टूट गइल, एगो पैर टूट गइल। बेचारा अपाहिज हो गइले। आदमी यहे कहेला कि जब विपत आवेला तो चारों ओर से आवेला। अपाहिज हो गए। एक बहिना घरे अइले तो एगो लइका एगो लइकी उनको रो रहल औरत रहली। उ रहले कहले कि बेटा बा बेटी बे परिवार बा,
मेहनत मजदूरी करत रहनी हम त घर के खर्चा चलत रहला, कैसे बेटा बेटी खाई, कैसे परिवार खाई, बड़ा सोच में पड़ले। उनका औरत रहली एगो बहिना जौन सौतेली माई के रहली, कहली कि ये जी देखी रौरा टेंशन मत करी, चिंता मत करी, अरे आज ले रौरा कमाईनी खियाईनी परिवार लइका चलैनी, रौरा पर कष्ट आइल बा त हम कमाई, हम मेहनत मजदूरी करब, रौरा आराम कर। दवाई बीरो करे लगली एगो बहिना, और जाके दूसरा के घर में झाड़ू बर्तन करे लगली। कहली कि कम से कम झाड़ू बर्तन करो, लइका परिवार खाई, अपना पति के दवाई बीरो कराई, सब मेहनत मजदूरी से करब। एक गुरु बहिना जब कुछ समय बीतल, बेचारी होली के त्योहार आई, बेटा बेटी कहे लागल लो कि मम्मी सब लइका होली त्योहार मनावता लो, पिचकारी किनता लो, रंग किनता लो, हमनियों के पैसा चाहे, रंग अबीर चाहे, पिचकारी चाहे। कहली कि कोनो बात नहीं खे बेटा, पापा के तबीयत खराब बा, लेकिन मेहनत मजदूरी करतनी तो हम लोग के जरूर मनोकामना पूरा करब, जरूर अबीर और पिचकारी सब तह लोग के ले आए। गईली एक बहिना जकरा घरे झाड़ू बर्तन करत रहली, गईली कहली कि मालकिन आज हमके कुछ पैसा दे दे, आज होली के त्योहार आइल बा, बेटा बेटी रंग अबीर के कहता लो, पिचकारी के कहता लो, कुछ खान पान भी घर में बने के चाहिए। मालकिन 2000 रुपया लेके आईली। एक बहिना कहली कि लो हाई 2000 रुपया बा, आज के बाद से हमरा घरे काम करे मत हम। एक बहिना धड़ से लागा, कहली कि मालकिन काहे हनी कहतनी मत दी पैसा, लेकिन हमार रोजी रोटी मत मारी, अगर जो हम रौरा के काम ना करब तो हमारा पाहिज पति और बेटा बेटी के कैसे हम खियाई। कहली कि इतना से कम पैसा में हम घर और बर्तन माजे वाला, झाड़ू लगाए वाला हम जो ही ले ले, एकरा से कमे पैसा में, आधे पैसा में, ताकि काहे खातिर 2000 रुपया देवे जाए। कहली कि मालकिन हमके 1000 रुपया दे, लेकिन काम पर से मत हटाई। कहली कि नहीं तार जरूरत नहीं है, तू लेके जा। एक बहिना गईली बेचारी लेके, होली के त्योहार बा, मन मारी के घरे बैठल बड़ी, अपना पति से सारी बात बतौली। उनकर पति कहले कि आज अगर जो हम अपाहिज ना भरे थी, पैर ना टूट रहे, तो तोहरा के इतना कष्ट ना रही। कहत तरीकी चली जाए दी, कोनो बात ना, कष्ट आवेला तो ओके झेले के चाहिए। एक बहिना मन मार के बेचारी बैठल बड़ी, उनकर पति कहले कि का टेंशन में बाड़ू, जौने बतौने बनावल जाओ, खाइल जा। एक बहिना तब तक मन में ख्याल आया कि सब दुकान लगौले बा, अपन बेचता, हम 2000 रुपया के पिचकारी थोड़ी खरीदनी और रंग गुलाल घरे बनानी, ले जाके ठेला लगा के लइकन के संगे बेची, शायद हमरा के कुछ फायदा हो जाए। एक बहिना बेचारी का काम कैली कि आटा ले लेली घर से, आटा लेके आ गुलाब के फूल आंगन में रहे, ओकरा के तूर के, ओकरा के पूरा रगड़ के पीस के आटा में पूरा मिला देली, गुलाल बना लेली, पिचकारी रंग लेके एक बहिना आ बेचारी एगो दुकान लगा देली बाजारी में। सब अपन आवता खरीदता, आवता खरीदता, अपन बेटा बेटी छोटे छोटे लेके बेचता। तब तक ले दोनों बहिन के दया आइल, कहल लो अपना में के दीदी पता ना हमनी के बड़ बहन रहली, शादी बियाह भइल, कैसना घर में बाड़ी, कैसना घर में नहीं खी, तनी चल के हमनी के पता लगैती जा, बड़ा ढेर दिन बहन के देखले भइल बा, चलती जा। कहल लो कि हाँ अमीर घर के बेटी एक बहिना, उ बेचारी दोनों बहन 4 चक्का गाड़ी में बैठल लो, आ दोनों बहन अपना माई के बतौला के पता पर चल दिहल लो अपना बड़ बहन की है। गई तो महतारी गलत पता बतौले रहली, ओइजा के लोग कहे लगल कि नहीं एइजा तो ओह नाम के केहू नहीं के। कहल लो दोनों बहन की पापा से पता पूछल जा, पापा सही बात बताई हैं, पापा से पूछल लो, पापा बतैले। जब जाता लो तो देखता लो कि हमनी के बहन ठेला लगा के आ रंग या अबीर पिचकारी बेच
चलते एक गरीब लड़का फाटल कपड़ा पहन के दोनों बहन देखले वालो एक बहिना दोनों बहन के रोले तदाता है। कहल लो कि अरे बहन ई का सारी बात सौतेली बहन बतौली एगो बहिना। बहन तुरंते गाड़ी में बैठावल लोगी ले गई लो दोनों लइकन के कपड़ा लाता बहन के कपड़ा लाता पूरा बर बाजार कैल लो। कहल लो कि बहन जौन भी कष्ट होई हमनी से तू कहिया हमनी के तोहरा खाती बानी जा। माई भले कसाई निकल गई लेकिन हमनी के अपना बहन के कबो ऐसन गलत ना सोच सके नहीं जा। एगो बहिना सब कह के दिहल लो बेचारी लेके गईली अपना घर में उहो पुआ पकवान बनौली गुलाल अबीर लइकन के दिहली पिचकारी दिहली खुशी खुशी त्योहार मनौली एगो बहिना। तब भगवान भोलेनाथ जेकरा के बहिन देस वैसे देस भगवान भोलेनाथ जेकरा के करस वैसे देस सब भोले बाबा देखा तनी एगो बहिना बेचारी पुआ पकवान बनावत तरी ले जाके अपना भोला जी के भोग लगावत तरी पार्वती मैया के भोग लगावत तरी कार्तिक गणेश के भोग लगावत तरी। तब हमरा भोला जी प्रसन्न भइल बने कहले बने क्यों ये बेरा भक्त हमर कितना सकेता बा इतना गरीबी में भी हमरा के कहां से भोग लगा दिहले। गुरुजी प्रसन्न हो गए गुरु बहिना इतना धन संपत्ति दे दिहले कि तीनों बहन एकदम बराबर हो गई लो। लेकिन उस सौतेली माई रह गई एगो बहिना। भगवान भोलेनाथ जे के ना बिगड़िए ओके केहू बिगाड़े वाला दुनिया में नहीं खे। तो चली कबो से तो भगवान भोलेनाथ आँख खोलनी आ वो बेचारी के किस्मत लौटल। तो चली एगो बहिना अगर जो हमार कथा अच्छा लागल होई खूब प्रेम से होली के त्योहार पर सुनब जा और लाइक सब्सक्राइब करब जा। प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय।